तो नमस्कार, बोका न्यूज में आपका स्वागत है। अब भाई लोग रोड़ा खती ले आल बनी एक बार फैन बेवफा आशिक के बेवफाई के कहानी। तो चली जोरदार ताली से स्वागत करी बेवफा आशिक के और हम रोड़ा लोग से मिलवावत तनी वो आशिक के अपन कहानी बताइए। तो प्रणाम करतनी भाई लोग, फिर वीडियो लेके आगल बनी हम बानी रोशन जादू। तो भाई लोग भुलाइलो लव मैरिज नत करियो, इतना लव मैरिज में घाटा बा। हम तो क के पछतातनी हमरा संगे पूरा होइयो पगलाइल बा। का बताई कि प्यार में कितना खिलवाड़ भइल बा, का बताई प्यार में कितना खिलवाड़ भइल बा और ओकरे चक्कर में रोशना के जिंदगी बेकार भइल बा। हाँ, अब हम का बताई वो पगली के बारे में, होत रहे मिलन जब जाई स्कूल, बीचे रहिया में रहे एगो नहरी के पुल। हाँ, अभी खत्म भइल बा, अभी तो अब के चालू भइल बा। अब सुन लो कि मिले खातिर बाप के पॉकेट से पैसा चुराई। हाँ, कि मिले खातिर बाप के पॉकेट से पैसा चुराई। अब हम का कही, महीने महीने ओकर रिचार्ज कराई। अब बुझ जाई जब जे हम रिचार्ज बंद कैनी हो उ तो हमरा के बंद कर देलखी। हाँ, यही तो बात बा। तो भाई लोग सावधान रहो, यही से कहतनी। तो जाते जाते एगो वीडियो आउट देख लो, और देखत हुई तो वो देख लो। तहारा गैला के गम में चाय के दुकान भइल बा, अब मोदी जी के ऊपर अपन भारी आरजेडी सरकार भइल बा। अरे लूट लिया यूपी बिहार को भाई। तो ऐसा ही बेवफा आशिक के वीडियो देखने के लिए इस चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और शेयर दबा के करें और हमारे साथ बने रहिए। अगले वीडियो में फिर मिलेंगे आपको नए अंदाज और नए शख्स के साथ।